अरे बाप रे बाप, मैं देह दर्द करत अठे। काम धाम करत करत मन हमरो उजिया गुल बाटे। घर से लेके बाहर तक, बाहर से लेके एकदम शहर सिवान सब हमरे देखता करे के बाटे। सब हमरे कपारे बा, मरद के कुछ बुझाई वाला लिखे। आए बताओ, घर से लेके सिवान तक, खेत से लेके खरिहान तक सब हमरे कपार पर बा। मर्द के तो कुछ बुझाई वाला नइखे। नइखे बुझा तो न बुझा, बुझाई कब जब कपार पे आई तो। सुतल बड़ू हो। हाँ ए, अरे तनी खाना दाना लिया बा, खाई हम। का बनेले बड़ू? चटक मटक बनेले बड़ू ना? हाँ बनैले बानी। हुर ल बनैले बड़ू? का बनैले बड़ू हो? अच्छा तो इहे तू न खैले हो खबू? हाँ उहे खैले बानी। इहे घेवड़ा वे घेवड़ा बा? हाँ तो जल्दी लिया बा, हमहू खा ली। जब तू खा ले बड़ू तो हमहू खैबे ना करम। हम इंसान ना हनी, जानवर हनी। तो के कहता कि तू जानवर हड़ू? घर सिवान खेत खरिहान सब हमारे देखे के पड़ता। अरे वह क्या करतनी? हमारा से खाना पानी ना बनी। खाना नहीं बनैले कि घूम फिर के अइब आ ठूस के खइब। एगो हम ही खाई ना कि तू खा लू। हमार चिंता मत करी, कोनो जरूरत नहीं है हमरा खइला के। कोनो जरूरत नहीं खे। ये मर्द बेखैले रहबू का हो? काहे के बेखैले रहब? इतना गांव जमार में बनैले बानी, केहू न सखी सले कहाँ जाई खा के चली आई। गांव घर में बनैले बानी? हाँ ओ तब घूम घूम जाइबू दूसरा दूसरा घर खाना खाए। का कहलानी? हमारे जांगर अधिका बा। पेट पहाड़ भइल बा। तू मेहरारू होके ऐसन कुल बात करो तड़ी त खाना के बनाई रे? घर में खाना पानी बनावे खातिर नौकरानी ला दीही, समझ में आइल? आ बाहर में गोबर पानी खेत बधार घूमे करे खातिर नौकर लिया दी। तोरा की जय रे। तो हमारा घरे अब दू गो नौकर रही हन। हाँ तना पैसा कहाँ से आई हो? कहीं से ले आई? घर में खाना बनावे खातिर नौकरानी रख दी, बाहरी काम करे खातिर नौकर रख दी। हाँ पैसा कहाँ से आई होता ना? हाँ तना धन संपत्ति रुपया पैसा रह के का करी? कि दिन रात हम ही खटब? मैं लुटवा दी, मैं बिलवा दी धन संपत्ति बात। हम तारा उहे करी, हम ना करब। देखो ढेर तेज मत बना, बता दे तनी। का बुड़बक बना रही? पागल कुकुर कटले बा कि सब काम हम ही करब? अरे घूम घूम के आई बा, ठूस ठूस के खाइब। ठूस ठूस के खाई? ए घड़ी बड़ी तहार जबान लड़ता। इहे तो हम गलती कैले रही कि ना बोलत रही। अब जबान हमार चले लागल ना तब बढ़िया हो गई। हाँ तो हम दू गो नौकर ना रखब अपना घर में हो? का कनी कि दू गो ना रखब? ना हो, हम दू गो नौकर ना रखम। दू गो नौकर ना रखब ना तो ये कहू रखी, हम घर में करब आ उ बहरी करी। अब न कले हड़ू बढ़िया बात। चलो ठीक बा, एगो नौकर रख दे तनी, बहरी काम करी आ घर में तू खाना दाना टाइम से बनावल करी हो, हम खा होके अपन ड्यूटी जाइल करब। ठीक बाटे। ठीक बा? हाँ जा तनी तब हम खोजे। तो खोजब ना तो का हम खोजे थोड़े जाइब? तो माने वे पूछ ले तनी कि जा तनी हम खोजे तहरा से। ठीक मैं बा। काम तरह से पूछिए के ना करी ना। जाही तले हम खाना बना देतनी। ठीक बा। ना इतना चाप चढ़ैती तो इनका समझ में ना आई था, आ समझ में ना आई तो घर में नौकर ना लैतन।